अब कहानी शुरू होही, ले शुरू हो गे मया के कहानी के। 5 तारीख के पिक्चर आत हे, गाना मन तबाही मचात हे। अब उही जानबो फिल्म के का अनुभव रहिस हे, कैसे टाइप के होही, त का होही, चल बताओ भैया। बहुत सुघर अनुभव रहिस हे। अउ सबसे पहले तो मैं स्टार्ट से बताना चाहूँ कि जब सतीश सर हा मोला अप्रोच करिस पिक्चर बर, "करहूँ बेटा आपके साथ एक ठो पिक्चर ऐसे करते", तो मैं बहुत ज्यादा डरत रहे हूँ कि का मैं कर पाहूँ कि नहीं कर पाहूँ, अतना छत्तीसगढ़ के बहुत महान हस्ती है और जेला नानपन से देखत आत हन, अतना सारा सुपरहिट पिक्चर दे हे, ते हा मोर ऊपर दांव लगाही ऐसे करके। बहुत डर रहिस हे, लेकिन एक्साइटमेंट भी रहिस हे कि का मैं वो काबिल हो गया हूँ कि मैं कर सकता हूँ ऐसे करके। तो डर रहिस हे, लेकिन सर हा अतना मतलब ना ऐसे खोल के मतलब रख दे हे। क्या बात है। सर हा, मतलब ओकर राइटिंग जो हवे सर के लिखे के तरीका, मोला बहुत अच्छा लगिस, मतलब पढ़ के ही समझ आ जाए मोला कि का करना है करके। तो मैं जतना पन करे सकूँ ओतना पन करूँ, और जो बिगड़े तेला सर हा अच्छा सरलता से बताए। अच्छा, अच्छा। तो कोशिश करें मैं अपन अच्छा दे के। हाँ। अब वो तो जब सिनेमा में ही तो ओला रिजल्ट आप मन दू मोला। अच्छा, जो डर के बात रहिस हे, उही में एक सवाल है कि भाई आपके जो जॉनर है कॉमेडी है, हाँ सर। हमन जैसे बॉलीवुड में भी कोई देखथन कोई शो जो कॉमेडी जोन के व्यक्ति है वो हिंदी फिल्म में उतना सक्सेस नहीं, भाई उधर कपिल शर्मा के उदाहरण है। हाँ। तो ये डर आप में तो कहीं नहीं है? अब ना सर, पहला फिल्म ही तब ही वो डर हा पता चलही डर हरे कि नहीं हरे। जी, जी। लेकिन मैं देखता हूँ तो बहुत ज्यादा आशीर्वाद मिले है, लेकिन वही जोनर में मिले है जे जोनर ला मैं हा हमेशा दिखात आत हूँ। और यहाँ फिल्म में हर चीज बाधित होथे, बाधित तो नहीं बोल सकत, थोड़ा बांध के रखना पड़थे हर चीज ला, ज्यादा ओवर भी नहीं कर सकत, थोड़ा कम भी नहीं कर सकत, जो चाहिए रहथे परफेक्शन के साथ चाहिए रहथे। तो मैं वो करे कोशिश करे हूँ। तो मैं आशा करता हूँ हमर दर्शक मन ला, हमर मयारू मन ला कि पसंद करही करके रिक्वेस्ट कर सकते हैं। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में कौन कौन से कलाकार है जो आप ला बहुत अच्छा लगथे? कौन से एक्टर आप ला लगथे कि यार बहुत बढ़िया एक्टिंग करथे? मोला तो सबो झन अच्छा लगथे, लेकिन ज्यादा मैं नाम तो नहीं जानो। लेकिन बचपन से देखत आत हूँ, अनुज शर्मा सर है, करण खान सर है। जी। और मोला करण खान सर के एक्टिंग बहुत ज्यादा अच्छा लगथे। और हमर दीदी हवे मुस्कान साहू, वो मोला ज्यादा प्रभावित करे। अमलेश भैया, एक चीज बताओ कि आप मन का का चीज खाथो, का का पसंद आप ला खान पान में? खान पान जो भी जैसे भी चल जाथे सर, मोर कोई दिक्कत नहीं। स्पेशल ऐसे हाँ, नहीं, कोई नहीं। ज्यादातर यहाँ शूट में रहता हूँ तो रोटी बस खाता हूँ। अच्छा। और सब्जी, दो ठो रोटी बस खत्म। और घर में रहता हूँ तो भात खाता हूँ। अच्छा, सुनो ना, आप अतना पैसा कमाथो, कहाँ रखथो? सब लोग लइका पोसत हे ना। का है भैया, 15-20 लाख से ज्यादा अपन के तो खैर ओमे सब्सक्राइबर हो ही गए हैं यूट्यूब में। हाँ। अच्छा खासा आपके वीडियो चलत भी है। चलो ठीक है अमलेश भैया, बहुत अच्छा लगिस आप मन गोठिया के। और फिर हम आज आपकी पिक्चर रिलीज होही 5 मई के, तब आपसे मुलाकात होही। ओकर बाद आपके खुद के लिखे पिक्चर है तब भी मिलबोन। बिल्कुल। मिलत रहबोन भैया, और बहुत शुभकामनाएं भैया, आप बहुत नाम अपन, हमर छत्तीसगढ़ के अपन के खूब नाम बढ़ाओ भैया। बिल्कुल सर। बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद।